ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن إلا وأنتم مسلمون يا أيها الناس اتقوا ربكم الذي خلقكم من نفس واحدة وخلق منها زوجها وبث منهما رجالا كثيرا ونساء واتقوا الله الذي تساءلون به والأرحام إن الله كان عليكم رقيبا يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ويخرون للأذقان يبكون ويزيدهم خشوعا رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي اللهم رب زدني علما قالوا سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم हर किस्म जी तारीफ़ तामीद तारीफ़ जे हक़दार अल्लाह तबारक व तआला दुरूद सलाम जा फल निशावर थी अल्लाह जे तमाम नबी रसम रसूल पैगंबर मथे खुसूसन इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पाक ज़ात मथे जंहिंजे ज़रिए से अल्लाह तबारक व तआला पांखे इस्लाम जड़ो रोशन रस्तो ॾेखारियो। हाज़रीन जुमा अल्लाह पाक ने पाक कलाम में जा सूरह बनी इसराइल जी हिकिड़ी मुआयत तिलावत कई है। दुनिया कायनात जो अल्लाह तबारक व तआला हिकिड़ो अहिड़ो निज़ाम बनायो है जंहिंमें दुख ऐं सुख खुशी ऐं गमी रुअण ऐं खिलण अमीरी ऐं ग़रीबी इहे शामिल आहिनि। हिकिड़े हाल में या हिकिड़ी हालत में कोई इंसान कतई नथो रहे। जिंदगी में उतार चढ़ाव बद हुए या नेक उन जी जिंदगी जी जिन हिसाब से वरक गर्दानी हुए थी उतार चढ़ाव ऊंच नीच अचींदा रहंदा। पिछले खुतबे में मूं इंसानी जिंदगी में वो औकात या वो वक्त जै वक्त में इंसान के रूण पै थो
इमाम इब्न क़य्यिम रहमतुल्लाह अलैहि जी किताब ज़ादुल माद में जा 4 क़िस्मे के मुआसमो रखे हो। अज 5 क़िस्मों वटा आगाज कंदासीं। दुनिया में चाहे इंसान कितरो पण मजबूत होए, पैसे लेवल जो होए, बहादुरी होए, पीठ मजबूत होए, वगैरह वगैरह, पर दुनिया अड़ी है जिन दुनिया कई के रुआरे आए। मजबूत हाँ मजबूत इंसान पण इन जी अखी जे पानी मथे कंट्रोल ना करे सकिया। उन्हीं में हिकिड़ी क़िस्म आहे जे सदमे जी वजह से रुअणो। हिकिड़ो हुए तो दुख, ॿियो हुए तो सदमो। दुख अलग है, सदमो अलग है। दुख तो आम जिंदगी में इंसान चाहे तो फलाने जे माल मूंखे दुख ॾेई छॾे, फलाने मूंखे दुख ॾेई छॾे, हिकिड़ो दुख हुए तो। ऐं सदमो अहिड़ो हुए तो जेको इंसान खे अंदरनो तोड़े छॾे थो, जेको इंसान खे अंदरनो निचोड़े छॾे थो। ऐं ख़ुसूसन इन में मौत जो वार अहिड़ो हुए थो जे माइतरे जी हयातीअ में औलाद रुख़सत थिए त ही वॾो सदमो आहे माइत्र लाइ करे। पोइ भले पीके में वञे, जवानीअ में वञे या पेरसनीअ में वञे, माइत्र हयात आहे ने औलाद वञे थो त ही माइत्र लाइ करे जंहिं सूदी माइत्र ज़िंदा जीअरो आहे, मां हुए या पे हुए, ये वॾो सदमो आहे। अने वक़्तन प वक़्तन ये इंसान खे यादि अचींदो रहे थो। जीअं त अल्लाह जे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में आहे, जे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो लफ्ज़ जिगर हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जब दुनिया मां रुख़सत थिए था, हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जी मैयत या लाश अल्लाह जे पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पाक हथे में हुए थी। मदीने जी मीर जी अखी में लुढ़क जारी हुए था। कितरो मजबूत माण्हू हो। दुनिया जो बहादुर ॼाण वञो त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नो वधारे कोई न हो। दुनिया में साबरी जी हिस्ट्री कढो त कायनात जे इमाम नो वधारे कोई साबरी न हो। दुनिया में दुखे जो निचोड़ कठो कयो तो कायनात जे रसूल मथे जो दुख तकलीफ आया है कहते ना आयो, इधर रवायत मौजूद है। पर जरा हजरत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जी नन्ही लाश लखते जिगर मासूम छोकरो बाहे में उठाए मुझे आका अलैहिस्सलातु वस्सलाम के कब्रिस्तान की तरफ रवाना थिए था। तई मौत जो सदमो तो होज मजीदी जे मुशरिकीन मक्का या अहले अरब में जेके मुशरिक रहंदा हुआ उन्हीं तुफ ढोल वजायो, खुशियों मनायो, ईदूं मनायो। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नरेनी औलाद खत्म थी वई। एनी जो नस्ल हाणे अॻियां की न वधंदो। एतिरे लाइ अल्लाह तबारक व तआला उन अहिड़े सदमे मथे जिब्रील अमीन के उन्हें वक्त आए ने कायनात के इमाम के कायनात के रब तसल्ली देने इन्ना अतैना कल कौसर फसल्लि लिरब्बिक वनहर इन शानिअक हुवल अब्तर। तो जो दुश्मन ही बदतर रहंदो तो ठीक ही थी। तो और जो कौसर ऐसा नहीं है पर शर्त है ये नमाज पढ़ने कुर्बानी कर। ये कहते पिण जे रसूल के चयो ने अल्लाह तबारक व तआला हू बहु जे कायनात जे इमाम के इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जी वफात जे वक्त वायदो कयो हुए हू बहु अल्लाह तबारक व तआला निभाए ॾेखारियो। जे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नरेनी औलाद पुत्र कोई न हो
एले मुशरिकी ने मक्का जा 15 14 पुत्र हुआ, उन्हीं जो नस्ल न रहो अल्लाह बगैर नरीनी औलाद जे कायनात जे इमामुल अंबिया जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नस्ल ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो कायनात जे इमाम जी तारीफ ता कयामत जिंदा रखे। ये अल्लाह वादो कयो है, इन्ना अतईना कल कौसर फसल्ले लिरब्बिका वनहर इन शानिअका हुवल अबतर। तो एकड़ो होए तो सदमे जी वजह से रोणो, जे इंसान मथे एड़ो सदमो छड़ी पे जे मजबूत होने के बावजूद, साबरी होने के बावजूद, शाकिर होने के बावजूद, बहादुर होने के बावजूद बिन जे अखी जे पानी मथे कंट्रोल न करे सके, जे कने शरीयत के दायरे में रही करे, शरीयत मुतहरा जे दायरे में रही करे, कोई इंसान इन सदमे की वजह से रोए तो जाहिरियत वारी आहो बकाए पार न तो खड़े तो इन रुअण जायज है, बल्कि सुन्नत है। पार खाना, वावेला करना, पीढ़ा पिंडना, मिट्टियों उड़ाणियों इना दुख है, सदमो है, तकलीफ हुई है। आका में को इंसान अल्लाह सामो वेंदो रहे, अल्लाह बुलाए लाते हैं, अखी में जा लोक हान या अखी में जा लोक हुड़ी अचण इंसानी फितरत में शामिल, कायनात जे इमाम जी अखी में जा हुअण सुन्नत। बस इन जे जेकॾहिं को आहे बका निकिरी वञे, पार निकिरी वञे, वावेला निकिरी वञे, उन जा गुण ॻाइण वञे त शरीयत तो ॿार आहे। ये पंज किस्म रुअण जी जेको सदमे जी वजह से इंसान रोए तो। छही किस्म गम ऐं दुख जी वजह से रोअणो। बसा औकात इंसान खे अहिड़ो गम पुॼे थो, अहिड़ो दुख पुॼे थो, जे इंसान अकेलो वही उन दुख के, उन गम के याद करे न रोए तो। अहिड़ो दुख, अहिड़ो गम जे उन इंसान जी पहुंच नु ॿार हुए। मसलन के इंसान जो हिकिड़ो सारो हो, अजीज अकारब में हिकिड़ो सारो हो, अल्लाह जी मसलियत ऐं अल्लाह जी मशीयत जे तहत वो दुनिया में रुखसत थी वियो। वक्त वेंदो वियो ही भुलंदो वियो, वक्त वेंदो वियो ही भुलंदो वियो, आंसू वाईंदो वियो। पर ई दुख ऐं गम अहिड़ो आहे जे इंसान कॾहिं न कॾहिं इन दुख ऐं गम जी वजह से अकेलो वही इन जो गम ऐं दुख ओछो करे थो। वो अल्लाह जी बारगाह में वही रोए थे भले, पिण जे मकान जे कूड़ में वही रोए थे भले, के मुसल्ले मथे रोए थे भले, के सवारी में चढ़ंदे याद अची वञे ते रोए थे भले। ही पर जेकॾहिं आहो बका नाई, पार वावेला नाई त शरीयत में एतिरो रुअण जायज आहे। केतिरो जे अखी में जा इंसान खे लुड़क उड़ी अचे ऐं लुड़क हुअण इंसान जो गम हल्को थी वञे, इंसान जो दिल जो बोझ हल्को थी वञे थो। बस एतिरो जे इंसान पारे मथे न उतरी अचे। नंबर 7 बेबसीअ जो रुअण। नंबर 7 बेबसीअ जो रुअण। इंसान बेबस थी वञे, जे त कंहिं ज़ाल में एतिरो ज़ुल्म कयो। पंहिंजे इलाके में अहिड़ियूं ढिघां खे मिसालूं मिलंदियूं, जे कंहिं माण्हू जो पंहिंजी घरवारी मथे ज़ुल्म, कंहिं घरवारी जो माण्हू मथे ज़ुल्म, औलाद जो माइत्र मथे ज़ुल्म, माइत्र जो औलाद मथे ज़ुल्म, भाउ जो भाउ मथे ज़ुल्म, भाउ जो भेण मथे ज़ुल्म, भेण जो भाउ मथे ज़ुल्म। एक कुटुंबे में जेको रहियो इनखे बेबसीअ जो रुअण चयो वञे थो। इंसान बेबस थी वञे, न पुॼे, कोरो करे, विढ़े त कंहिं साम्हूं विढ़े, लड़े त कंहिं साम्हूं लड़े, पोइ बग़ैर आंसूअ जे ॿियो को रस्तो ज न हुए। इनखे बेबसीअ जो रुअण चयो वञे थो। ने ई आंसू जेको रहिया, ई जेको लुड़क रहिया बेबसीअ जा, ई बहु ख़तरनाक हुआ था। ई मज़लूम इंसान जो आहे थो, ई कमज़ोर इंसान जे अखी मिजाज छणे था। ई अहिड़ा ख़तरनाक आहिनि जे मुंहिंजे आका अलैहि सलातो वसलाम फरमाए
जे मज़लूम ऐं ज़ालिम जे आहो बका रूअण जे विच में कोई पर्दो हायल नथो हुए। एतिरे पंता कोशिश जिंदगीअ में पैदाइश ता मौत पंता कोशिश इंसान खे हुअणो खपे जे मुंहिंजी वजह सां कंहिं फर्द जी अखी में लुढ़क न रुड़ी अचे। ई लुढ़क, ई आंसू, ई पानी, ई मामूली नहीं, पेट्रोल नो पर खतरनाक है। ई आंसू जे बारगाह इलाही में कबूल थी वने ने अल्लाह इनी लुढ़के जी जे लज रखी लाए तो जालिम भले न जुल्म करे तो उनजा नस्ल भोगी था, उनजा नस्ल भोगी था। एतिरे जा पिण जी जिंदगी अल्लाह जेतिरी ॾिनी है, भूखे कदम रखणो न भूखे कदम खाणो कि मुझा पालनहार मुझी वजह से, मुझी जबान की वजह से, मुझे हथ की वजह से, मुझे अखलाक की वजह से, मुझे हलत की वजह से के इंसान मर्द या औरत की अखी में लुढ़क न होने जो को ई लुढ़क मुझे नस्ले में को ऐब बुराई पैदा कई है। ई मजलूमाना आंसू जैके बेबसी जा लुढ़क चावने था, बेबसी जा आंसू चावने था, बेबसी जो पानी चो वने तो ई पानी बहुत खतरनाक है। इनी लुढ़के, इनी आंसू, इन पानी नु हर व्यक्ति के मुसलमान हुए थे भले, गैर मुस्लिम हुए थे ते भले, अल्लाह जो फरमा बरदार हुए ते भले, ना फरमान हुए ते भले, के मजलूम जी आहनु, के मजलूम जी आंदरी जी बदुआनु, के मजलूम जे वायल जुल्म जे बदले लुढ़कनु हर बंदे के बचो। ई लुढ़क इंसान जी दुनिया जी जिंदगी त खती करे सके तो जे पोइ हुनखे रुआरे छॾियो। दुनिया जी जिंदगी सुकून वारी थी सके थी पर आखिरत में ई लुढ़क भाई बारे छॾे थो। आखिरत में ई आंसू जहन्नम जी तेज तर्रार आग के मजीद दूर नहीं छॾी थो। एतिरे लाइ करे इन लुढ़क नो, इन आंसू नो पांखे पंहिंजी जिंदगीअ में हर मर्द, हर फर्द, हर औरत के बचणो खपे। जे मुंहिंजी वजह से कंहिं इंसान जो, कंहिं फर्द जो, कंहिं मर्द जो, कंहिं औरत जो, कंहिं बच्चे जो लुढ़क न हुअणो खपे। नंबर 8 मुनाफिकत जो रुअण। मुनाफिकत जो रुअण यानी अखी में लुढ़क होनी अचे पर दिल ख़शियत इलाही नो खाली हुए। अखी में लुढ़क अची वने, दिल ख़शियत इलाही नो, अल्लाह जे खौफ नो खाली हुए। जैसे उर्दू में कहता मगरमच्छ के आंसू। ये मगरमच्छ जो रहो ये दरिया के किनारे जरा किसकी लड़ी अचे तेरे ने अख में लुढ़क चालू हुए ने दरिया में जड़ी डरी वजे तेरे कई जानवर गे छड़े ए बसा औकात आ ॾिठा हुना जो तजुर्बो पर हूंदो जे कोड़ो माण्हू पिण जो सच साबित कराए ना करे, मर्द हो या औरत, इनमें कोई इम्तियाज नहीं, मर्द होए या औरत, इनमें कोई तफरीक नहीं। जे कूड़ो माण्हू पिण जो सच साबित कराए ना करे ये मुनाफिकात ना आंसू उन जे अखी मां वड़ी अचे दिल में अल्लाह ताला जो कीअं खौफ न हुजे, इनके मुनाफिकत जो आंसू चयो वञे थो। नंबर 9 किराए यानी पैसे मथे रुअणो। जेको मातमी माण्हू ख़ुसूसन शिया मसलक जा माण्हू जेको रहा किराए मथे ॿिए माण्हूअ खे करबला जी आड़ में या हज़रत हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जी शहादत जे मौके मथे मुहर्रम जे महीने में ई भाड़ुत माण्हू घुराए ने मातम कराई था ने रुआरी था ने अज जी नौजवान नस्ल जेको रही जेको सोशल मीडिया से टच है ई जरा मातम ॾिसे उन्हीं जी रुअण ॾिसे उन्हीं जी ज़ाकिरनि जो पोकू ॾियण ॾिसे तर उन्हीं जी दिल में अहिड़ो थी वञे जी हकीकत आहे हेॾो ॾुख जे जहाँ रुअण कीअं अचे ई मड़े किराए मथे भाड़े मथे पैसे मथे पिण जी इज़त खे नीलाम कई ऐं रुए था जंहिंजो शरीयत में क़तअन इजाज़त न आहे।
बल्कि ई रोअण धोअण ये जो रोअण जो किस्मों में बयान कयो इन में जा बदतरीन किस्म है जे इन में निफाक पर पायो वने तो इन में मातम पर पायो वने तो इन में बिदात पर पाई वने थी इतने बदतरीन किस्म जो को रही जो को बर सगीर में हिंदुस्तान या एशिया जी मुमालिके में ये शिया माण्हू जो को मुहर्रम जे महीने में रोए था ये बदतरीन किस्म है रोअण जी। नंबर 9 कंहिंजी मुआफ़िक़त में रोअणो हिकिड़ो माण्हू रोए थो पिण जो दुख सुणाए थो ऐं पाण हुनजी दुख सुणी हुनजी मुआफ़िक़त में रोई पियासीं अने ई इल्लत रही ये जो को आदत रही औरत में वधारे पाई वञे थी को औरत कंहिंजे करे वई सामने औरत को मामूली दुख है या अगे को डोसला वेंदा रहे उन्हीं जो गाली कंदे कंदे अखी में जो लुड़कोड़ी आया वो हेड़ो ये थियो वो थियो तो वो दुखो न के हो ही अलावा सुबह में चलती इन के मुआफ़िक़त जो रोअण चो वने तो जे जी बे जी मुआफ़िक़त करे रोअण हालांकि इन मौके मथे पां व्यायूं त्यार पां गाली बरोबर कयूं पे माण्हू खुश हो उन पंहिंजी तारीख़ी किताब खोले जे किताब में अहिड़ा वाक़ियात हुआ जे वर्के मथे अहिड़ियूं इबारतूं लिखियल हुयूं जे उन्हनि जो दुख ताज़ा थियो ने उरोलू तेरा उन पर पाए रोना ये औरत में अक्सर बेशतर पांजो सामनो थियो हूंदो जे गाली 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 बरोबर हले पे पटे गाल चढ़ाई तरह उन गाली पटे जी दुख वारी सुना उन अखमा लोट के सुने तो सामने जी पड़े हालांकि इन मौके मथे जे कने वो इंसान रोए तो न ताज़ो वाक़ियो नाही तो उनजे रोअण का को फ़ाइदो न आहे वेल माण्हू उनखे तसल्ली ॾे वेल औरत उनखे तसल्ली ॾे तक़दीर मथे ईमान जी दावत दे तक़दीर मथे ईमान जी दावत दे ऐं सब्र जी तलकीन करे ने अल्लाह वट अजर ऐं सवाब जी नियत जो इनखे हुकुम दे ये तबलीग जो मौक़ो हुए तो ये अल्लाह जी गाल पुॼाए जो माण्हू लुड़क इएं न थिए ठीक है मुनाफिकत जा आंसू है वो अलग वस्तु है पर जो को बने जो दुख है कर्ब जे कॾहिं माण्हू ॿार कॾहिं मर्द या औरत रोए थो त ई रोअण ईअं नथो अचे ई रोअण ज़रूर को न को अहिड़ो किताब में कागज़ पुटाइणो आहे को तारीख़ में अहिड़ो वर्क पहुचाइणो आहे जंहिं वर्क हिन जी आन जी आन तान जी तान में काया जिस्म जी सॼी काया पलटे छॾे ने अखी में लुड़क अची विया तो उन्हीं लुड़के भेरो बहती गंगा में पांखे हथ धोते जो नहीं बल्कि तसल्ली लेने जी है अल्लाह तबारक व तआला जी बड़ाई बयान करनी है तकदीर मथे ईमान करे जी लाथे जी दावत देनी है सब्र ऐं शुक्र जी उनके तलकीन करनी है इन्हीं दो किस्मे में जा बड़ी का अफजल किस्म जो है ये अल्लाह वहदहू ला शरीक लहू जे खौफ अल्लाह किया सजदा रेजी आवजारी इनकिसारी वारो रुअण बेहतर अफजल है ए इन मथे पा अगले खुतबे में ॻाल्हि कंदासीं अर्श अज़ीम जे बारगाह में दुआ गो या रब ताला पांखे पिण जी अखी पिण अॻियां पंहिंजी अखी में जा लुड़क हणण जी तौफ़ीक़ अता फरमाए अल्लाह रब्बुल आलमीन पांखे मज़लूम जी बददुआ नु बचाए